का हाल बा भाई लोग, आशा करता नहीं कि तुम लोग ठीक हो बोलो। और हमारे चैनल पर तार लोग स्वागत बा फिर से एक नए वीडियो के साथ आइल बने, जिसमें हम देखा बन तार लोग आज लधी और जगदीशपुर के पंडाल दोनों पूरा भयंकर होगा था। तो चलो हम देर ना करम तार लोग के दिखाएं। उससे पहले तार लोग से छोटी सी रिक्वेस्ट बा कि हमारे चैनल पर नया हो बोलो तो चैनल के सब्सक्राइब करिए लो और साथ में बेल आइकन दबाओ मत भूलिए लो। और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा तुम लोग शेयर कर लो कि दोनों के अंतर का बा, कमेंट करके बताइए लो। चलो देर ना करम तार लोग ले चलते नहीं, और दोनों पूरा दर्दनाक होके वाला बावे। तो देखिए लोग देख के वीडियो और कमेंट करके बताइए लोग कौन में से मस्त रहा। और तार लोग हम सदमी के दिन ले चलते नहीं पूरा सिवान के मेला घुमा खातिर। तब तक ले हमारे वीडियो पर बने लो और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा तुम लोग शेयर कर लो। तो भैया जैसे ही हम लधी में प्रवेश करनी है तो ये देख सके लो पूरा लाइट से कितना चकमक चकमक लागता। और चलो लो आगे ही पंडाल बे तो हम आगे तार लोग के देखावे वाला बानी पंडाल। ओकरा बाद एजे से तार लोग के ले चलम हम जगदीशपुर के पंडाल देखावे खातिर। तब तक ले हमारे वीडियो पर बनल और चैनल के सपोर्ट कर लो, सब्सक्राइब करिए लो और ज़्यादा से ज़्यादा वीडियो के शेयर कर लो। और हम सदमी के भी दिखावे वाला बानी पंडाल के, ये देख सके लो कितना भव्य पंडाल बनता है। अभी हमें काम चलते भाई देख सके लो। तो देख सके लो भैया फाइनली हम पहुंच गए हैं लधी। और लधी के यह पंडाल जिसमें 2 लाख रुपया खर्च लागल बा। अभी हमें काम चलते बा तो देख सके लो भैया हमें दुर्गा जी रखा गया लड़ी पर इनकर आँख नहीं खुलल, ई सदमी के दिन खुली। और देख सके लो कितना भव्य पंडाल बनल हुआ है। ये हवे लधी के पंडाल देख सके लो कितना खतरनाक वाला पंडाल बा। ये अब कमेंट करके तुम ही लोग बताइए लो। ये देख सके लो कितना खतरनाक लागत है पंडाल। और एक देखला के बाद हम तार लोग के ले चलम सीधे जगदीशपुर। तब तक ले हमारे वीडियो पर बने लो और चैनल के सपोर्ट कर लो, सब्सक्राइब कर लो। और ये देख सके लो भैया ये सतमी से एक दिन पहले के हो। देख सके लो हम अंदर आवतनी और अंदर के तार लोग के दिखावे वाला बानी। ये देख सके लो कितना खतरनाक सजल बा। देख सके लो अभी हमें काम चलते भाई देख सके लो। और ये दुर्गा जी हमें रखा गई बड़ी पर आँख नहीं खुलल तो इस आदमी के दिन खुली। ये देख सके लो कितना खतरनाक वाला पंडाल बनल बा। ये लधी के अभी हमें काम में चलते बा देख सके लो डिजाइनिंग कटाते बा अभी। और एक देखले के बाद हम तार लोग ले चलते हैं सीधे जगदीशपुर के पंडाल देखावे खातिर। देख सके लो ये मेन गेट हवे और ये दुर्गा जी है। कितना भव्य पंडाल बनल बा देख सके लो। ये हवे लधी के पंडाल और लधी बाजार में बीच बाजार में ये पंडाल बनल बावे। मतलब बहुत खूबसूरत लागता। तू लोग कमेंट करके बताइए लो कि कैसा नहीं पंडाल बावे। देख सके लो बहुत मतलब का कहीं बेटर लागता है। सिवानो ले हमारा बेटर लागता है ये मंदिर। और सिवान के तार लोग हम सतमी के दिन ले चले। और चलो तार लोग हम सीधा ले चलते हैं जगदीशपुर। एकदम सेम जगदीशपुर एक खानी बनल बा। और दोनों में कमेंट करके बताइए लो कि कौन बेहतरीन लागता है। तो चलो देर न करा हम तार लोग ले चलते नहीं। और ये देख सके लो भैया हम चलते फिरते फिर आ गए अपना दुर्गा जी तो जो सराड़ी में स्थित बाड़ी। देख सके लो कितना बेहतरीन लागता रही इंगरा के सजा देवाल गइल बा। और हमारा चैनल के जल्दी से जल्दी तुम लोग एक कर दलो। थोड़ा सा और बच गइल बा तार लोग के सपोर्ट देवे खातिर। थोड़ा सा और सपोर्ट कर लो। हम तार लोग जल्दी से जल्दी सिवान के पूरा पंडाल सज गइल बा। अब ओकरा के हम दिखावे वाला बनी। ये देख सके लो लधी के पंडाल देखनी है। ये दुर्गा जी है सनाड़ी में, इस सनाड़ी के दुर्गा जी है देख सके लो। तो देख सके लो भैया हम लधी के तार लोग के पंडाल और दुर्गा जी के मंदिर जो सहरानी में बड़ी उनकर मंदिर दिखा के हम आगे अपना जगदीशपुर बाजार। तो ये देख सके लो कितना है जब बेहतरीन बनल बावे पंडाल। ये देख सके लो ये हवे जगदीशपुर के अपना पंडाल। तू लोग कमेंट करके बताइए लो कि दोनों पंडाल में से कौन पंडाल तार लोग के बढ़िया लगल हो। और हमारे चैनल पर नया हो बोलो तो चैनल के सब्सक्राइब करिए लो। और ज़्यादा से ज़्यादा तक ले वीडियो के तू लोग शेयर कर लो कि लोग देख ले कि जगदीशपुर और लधी में कौन बढ़िया बनल बा पंडाल। और हमारा जल्दी से जल्दी तू 1000 सब्सक्राइब पूरा कर दलो कि हम तार लोग पूरा सिवान जिला के दिखावे वाला बनी हम तार लोग पंडाल। ये देख सके लो ये हवे जगदीशपुर के पंडाल हम तार लोग बैक कह के अब दिखावे वाला बनी। तब तक वीडियो पर बना रहा। तो देख सके लो भैया ये हवे अपना जगदीशपुर के पंडाल कितना मस्त वाला बा। और लधियो वाला बड़ा मस्त रहा। तो कमेंट करके बताइए लो कि कौन तार लोग अच्छा लागल हवे। और हम तार लोग जल्दी जल्दी दिखावे वाला बानी पूरा सिवान जिला के पूरा पंडाल दिखावे वाला बानी। और ये वीडियो देखनी है जो सदमी से एक दिन पहले के ही पंडाल हो देख सके लो। और सदमी के दिन हम तार लोग पूरा पंडाल के दिखावे वाला बानी वीडियो। ये देख सके लो जगदीशपुर के हवे सदमी से एक दिन पहले के पंडाल हवे और लधियो वाला एक दिन पहले के हवे पंडाल।